जे वही हमारा लखनलाल सिंह लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चकोसी हमारा एक में लहर गे लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चकोसी हमारा एक में लहर गे रिकॉर्डिंग बाय रिदम स्टूडियो भागलपुर। दिल के चोट पे राजन तूगे कौन है पहले पढ़ाई कसाई तू भागेल दिल के चोट पे राजन तूगे कौन है पहले पढ़ाई कसाई तू भागेल दूरी तोरा से होई के जीना पाई बहुगे दर्द जहरा खा के मारा जाए बहुगे लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चकोसी हमारा एक में लहर गे रिकॉर्डिंग बाय रिदम स्टूडियो भागलपुर। बेहतर समहिया के तोहरा जान याद गे तोहरा कत्ल की नहीं कल को लखन लाल गे बेहतर समहिया के तोहरा जान याद गे तोहरा कत्ल की नहीं कल को लखन लाल गे राइटर लक्ष्मण के संग बैठबी मरबा हमें राहुल से पूछली है खबर हमर भोरबा में लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे लाग छोहरा दिया तोरा जे वही हमारा छोड़ गे तोरा चेहरा पर चकोसी हमारा एक में लहर गे राहुल यादव।